जहिया से चल गइलू छोड़ी के हमरा के जिंदगी भइले सुनसान रे। तनी टाक दे तू हमरे वरिया मर जईती हो मर जईती बिना गंगा में नहैले हम तर जईती। का कहला हवा काय करे जा अरे तनी टाक दे तू हमरे वरिया तो हम मर जईती। चला तय गुरुजी से तुम्हारी शिकायत करत बानी। अरे जा एक करे जा कर तू रे शिकायत। बतावा हम अकेले का करी का ही जम गइल बा केहू सफाई करे वाला बा नहीं। अगर साफ करब तो हम ही करब उन्हन तो कुछ करी है नहीं। इतना कुल नालायक बाड़े उन्हन सफाई पे कौनो ध्यान नहीं रहा उन्हन के। का हे बाबा का हो का भाई अरे कैसे कैसे तुहर चेला बाटे गांव के लड़की के उल्टा सीधा देख के बोलत बाड़े। तो बाबा का करे बतावा। अरे ऊ दोनों के तो समझाओ तो हम एकदम थक गइल बाटी लेकिन ऊ कुल सुधरे वाला नाई बाड़े। कहाँ बा हो वहीं बैठल बच्चा देखा। चला अब कुल इनके बताओ थे आज इनके पीठ के सीध कह दे। अच्छा तू घबरा न चला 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 बैठल चला लगा वह है ना। अच्छा ठीक बा चला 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 तू चला था दिन भर लइकन के इधर तो उल्टा सीधा बोले लगा। ये ना ये हाँ ये है हाँ रुक जा हाँ चला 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 बड़ा बड़ा बड़ा। अब बताओ ताक दे तू हमरे वरिया मर जईती हम मर जईती। अरे गुरुजी होरी बाप हो बाप हो अरे बाप। अरे गुरुजी छोड़ दे अबे ताकत इतना तो मर जईती। अरे गुरुजी छोड़ दा हो गुरुजी। तंचे करते देखते सासो चलता एकर कह तो तनी ताक दे तू तो मर जईती। बतावा तकले से कुल मर जाता है। हाँ सासो चला था सासो चलता ताकत का हो हाँ जिया था जिया देखा बढ़िया चेक करा जिया था कि मर गइल बा। बात जिया था सासो चलता है कर लगा तो मर गइल बा। मर गइल बा अच्छा भले मर गइल बा। तू घबरा ना जा घरे अब इन्हीं ससुर के लिए चलती कुटी पे समझ लो ना इनका बढ़िया से जम के दवाई करो। लगा था गुरुजी कुटिया पे। भागल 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 भागल